हरदम रहे रौरा एक कही के फेरा में यही से रहिला हम आई। हम गायक कलाकार रामजी यादव MRB 89 एंटरटेनमेंट के माध्यम से रोगा सब के एगो गीत परोसे जा रहा बनी। पारिवारिक मैटर सबकरा निक लगी, आनंद भी आई। हमारा नाल तबला पर संगत करते हमारा बाबू रवि रंजन जी, बगल में हमारा पप्पू गुप्ता जी लोकगीत गायक, संगे संगे हमारे छोट भाई उपेंद्र अंदाज जी, और बेंजू पर हमारा मंटू शर्मा जी। यह गान बजान के देख रेख में हमने के आचार्य प्रदुमन उपाध्याय जी बानी, बाबा के बार बार तो लगी बा मैटर समय के बाबा मेहरारू अपना मर्द के शिकायत प्रेम पूर्वक कहतरी। कहतरी कैसे कि हमके घरी घरी देनिया मुजाई सुभाव राउर बाउर भइल बा। औरतिया कहते के राजा कौन चीज के समय बेरा बनावल बा और वह बेरा को बेरा बुझत नहीं कहीं। हमके घरी घरी देनिया जाई सुभाव राउर बाउर भइल बा। हमके घरी घरी देनिया जाई सुभाव राउर बाउर भइल बा। सुभाव राउर बाउर भइल बा। सुभाव राउर बाउर भइल बा। हमके घरी घरी देनिया जाई सुभाव राउर बाउर भइल बा। घरी घरी देनिया जाई सुभाव राउर बाउर भइल बा। और क्या कहते हैं धैले जब तबे बहरिया कवरिया तनिको ना बुझाला रौरा दिन दोपहरिया। धैले जब तबे भरिया कवरिया तनिको ना बुझाला रौरा दिन दोपहरिया।
उतने ना कबो सलूकी ना रो बद सलूकी करे लगतनी गल काटी लेनी गल काट लेनी जैसे रसमलाई सुभाव राउ पाउर भइल बा गल काट लेनी जैसे रसमलाई सुभाव राउ पाउर भइल बा और क्या कहली यही रहन के डर हम घर में चाहता नहीं कि केहू ना केहू के लगिए रहे हरदम रहे निरौरा ये कही के फेरा में यही से रहिला हम तो अम्मा जी के घेरा में हरदम रहे निरौरा ये कही के फेरा में यही से रहिला हम तो अम्मा जी के घेरा में उतने ना देवी राम जी से राम जी से ये राजा जी देवी राम जी से ओ रहन जाई सुभाव राउ पाउर भइल बा हमके घरी घरी देनियों जाई सुभाव राउ पाउर भइल बा